ਵਧੀਆ ਕੰਮ ਕਰਤਾ। ਇਗਲੂ ਵੀ ਬਣਾਤਾ ਮਿੱਤਰਾਂ ਨੇ ਯਾਰ। ਹੁਣ ਇਗਲੂ ਵੀ ਬਣਾ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਆ ਦੇਖੋ ਐਸਟ੍ਰੋ ਟਰਫ ਦਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਐਸਟ੍ਰੋ ਟਰਫ ਦਾ ਧੁੱਪ ਆ ਗਈ ਹੈ। ਜਿਸ ਦਿਨ ਧੁੱਪ ਹੁੰਦੀ ਉਸ ਦਿਨ ਠੰਡ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦੀ। ਬਸ ਬਿਲਡਿੰਗ ਬਣਦੀ ਵੀ ਹੈ, ਦਿਖ ਵੀ ਰਿਹਾ ਹੈ ਜੀ। ਨੌਰਥ ਅਮਰੀਕਾ ਦਾ ਲਾਰਜੈਸਟ ਲੱਕੜ ਬਿਲਡਿੰਗ। तो ना ही कर सकते ये बटालियन स्टूडेंट स्टडीज़ एजुकेशन करके है। तो ये ना कैथोलिक स्कूल ने जिथे चार टीचर की बीएड कराते उत्थे उन्होंने कहा कि उन्होंने बाकियों की रिलीजन बारे दसन भी गुरुद्वारे ट्रिप करते हैं। तो वो साडा फिर हो गया सी कैंसल। वो कहते बर्फपुर का चक्कर पा दो उन्होंने। तो फिर उस हिसाब नाल मैं क्या कि इधर ही आ जाओ, आप इतने थोड़ा तो क्वेश्चन पुछ लाँगे। पता नहीं किहो जी क्वेश्चन होने, पर आप चलते हैं। पहले मैं क्या माल्टन चलते हैं, फिर उतों रहन दिता, पेप चलते हैं, उतों भी रहन दिता। फिर ऑटो वैली बिल्डिंग आ गई। रेडबुल वंडी जाते हैं, ऐड हो रही है रेडबुल की। बधाइयां होण सारिआं नूं। लिए जरा आप भी रेडबुल आप भी चक लियो। आप कभी जितते देखिए जरा कितना होंदा यार। हुण जिंदगी पहली बार रेडबुल में चंगी गल होंदी है कि माड़ी गल पता भी नहीं। रोटियां गर्म करते रोटी गर्म करते देखिया कि नहीं, तो दिखा दिया जरा। लाइब्रेरी जाके नहीं जरा गर्म करते थे, माइक्रो लगे होंगे। पहले इतने वीगन होंगे सी, नहीं ज़्यादा मून की जगह रेडबुल पीने गए। रेडबुल वर्जिनिटी रोटन लगी है सर। आप बस चेक चुक कर चुके हैं। हाई इन शुगर से लिखा है। अच्छा जी देखिए कितना बिल्कुल बकवास दवाई वर्गी। नहीं पीनी चाहिए भाई, दवाई है पनीरी। हाई इन शुगर से लिखा है। गले खराब की दवाई का टेस्ट करते करने का भी सही तरीका होंगे। साइड से स्टोर होया घूम के आ रहे हैं। बंद कर देना अपने उत्ते शटर होंगे उत्तों लंबड़गनियाँ दिखी जी आ भी है। हाँ मिस्टर लंबड़गनी हाँ ट्रांसपूलर्स वाह जी वाह। What's the time? What's the time? 8:30. 8:30? 8:30. We're already done. We're wrapping up. Are you really? Yes. We haven't even gone up. It out. We're done. Like I haven't stood बढ़िया up. बर्फम हो जाए यहाँ सड़ा गया मैंने सारे नीले लिया है। टोरंटो का कोई मैच है मेरे हिसाब नाल, या तो हॉकी का हम पता नहीं BHL की होता है, या तो वो तो एक स्पेशल फील्ड होगा। सारे ने ही जर्सी पाई है। 15 मिनट बाद लेट रही ना यूनिकलो टाइम पास कर रहे हैं। वधिया आ वधिया सी टी-शर्टां जड़ियां गरम वाली बनाना टाइप दियाँ कुछ 15-15 दिया गया है। नेक टी-शर्ट लॉन्ग से वधिया $300 दियाँ जुराबां आ गई। कच्छे स्वेटर भी है
गर्ल्स दे बड़े गर्म है। हाँ फिर कश्मीर वाले है। भी रखे रिसाइकल भी डब्बे रखे हुए हैं बड़े। हाँ मैंने टीम का पता लग गया, इन्हों की वुमेन आइस हॉकी की टीम है। तो सारे खुश वुमेन आइस हॉकी की टीम का मैच है। ਉਹਦਾ ਨਾਮ ਹੈ ਸੈਪਟਰ ਮੈਪਲ ਲੀਫ ਹੈਗਾ ਮੁੰਡਿਆਂ ਦਾ ਨਾਮ। ਤਾਂ ਲੱਗੇ ਪਏ ਨੇ ਬਰਸਾਂ ਦੇ ਢੇਰ। ਮੈਂ ਨਹੀਂ ਅੱਜ ਪੈਦਲ ਚੱਲਣਾ, ਅੱਜ ਆਪਾਂ ਬੱਸ ਦੀ ਵੇਟ ਕਰਾਂਗੇ। ਅੱਜ ਮਿੱਤਰਾਂ ਦਾ ਇਹੀ ਪਲਾਨ ਹੈ, ਦਾ ਗ੍ਰੇਟ ਦਾ ਮਿੱਤਰ ਆਫ ਆਲ ਟਾਈਮ। ਤੇ ਵੇਟ ਕੀਤੀ ਜਾਏਗੀ ਬੱਸ ਦੀ। ਦਿਖਾਵਾਂ ਆਹ ਦੇਖੋ ਨਾ, ਆਪਾਂ ਨੂੰ ਗਲਤ ਹੀ ਕਰਨਾ ਪਏਗਾ, ਆਪਸ਼ਨ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ ਗੀ ਮਿੱਤਰ ਕੋਲ। ਕੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਆਪਸ਼ਨ ਹੈ ਨਹੀਂ ਗੀ। ਕੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਮਿੱਤਰ ਕੋਲ, ਆਪਸ਼ਨ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ ਗੀ ਚੱਲਣ ਦੀ। ਮਿੱਤਰ ਕੁਛ ਕਰ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਤਰ੍ਹਾਂ ਨੂੰ ਇੱਦਾਂ ਹੀ ਕਰਨਾ ਪੈਣਾ। ਬਹੁਤ ਹੀ ਮਜ਼ੇਦਾਰ ਹੋਇਆ ਪਿਆ ਕੰਮ, ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਪਹਿਲੇ ਕਦੇ ਦੇਖਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਸਾਈਡ ਵਾਕ ਕਲੀਅਰ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ। ਮੈਨੂੰ ਸ਼ੱਕ ਤਾਂ ਸੀਗਾ ਇੱਥੇ ਕਰਦੇ ਨਹੀਂ, ਅੱਜ ਦੇਖ ਲਿਆ। ਕੋਸ਼ਿਸ਼ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਸਾਈਡ ਵਾਕ ਕਲੀਅਰ ਕਰਨ ਦੀ। आपे को पता गुड डिसीजन मेरा बस तो आंदा। आज वैसे बहुत ज़्यादा पंगे वाला काम किया आप, पर असं किस्मत भी तो दिमाग पहले लाया कि पता है कि नहीं चल सकते। तो बस ही फड़ी उधर ही आंदे भी होने बेशक वो वाली स्टेशन तक नहीं छड़ते सी। 100-200 मीटर भी उन्हें कराते, बट जिथे तक नहीं सी उन्हें वो पार कराता जिथे साइड वॉक नहीं सी। तो इतने हाले तुम बस तो जो उतरना चाहोगे ना आ देखो आ तो हाँ मतलब ग्रैंड की होएगा। बस तो जो उतरते हो ना सीधा बस वो उतारी दा होंदा। आ देखो किदा किदा लग के गए आप लेना ही नहीं पंगा वाला। आराम नाल अगे तो चलांगे, आधा घंटा पे अपने को पूरा। तो वो बस वाला भी कहता कि यार उधर पिछों उतरना है, कहता इतों रहन दो मैं तुहानू सड़क तो उतारदा हूँ, साइड से नहीं उतारदा, तुसीं ऐवें बर्फ च गिरोगे सीधा जा। सियाने बंदे पहले गोरी सी वो कहते सीधा बर्फ च उतरो, मेरी गलती नहीं है। चलो आ देखो एक इतों बनिया होया, उतों जाना बेटर रहेगा। वैसे तो साइड तो ज़्यादा बेटर रहेगा, कट फिसलन होएगी। बहुत ही आहा हा हा बंदा डुब ही गया। हाँ देखो इत्थे भी बंदा जेड़ा पैर रखेगा सीधा गिरेगा, जिन्हों पता ही नहीं। द्वार दास त्योहार आ है ब्लैक एस। हाँ उतों पिघली थी लेकिन सारी जमी है, जिहड़ा ते चढ़ाया वह काम होया नहीं तो होया। गल हो गई सी, मैं तो देखा पता ना की कहते हैं वाले जी उन्होंने गोलक के नाल ही ना वो टैप वाले लाते स्कैनर, उसे आप ही ऑटो माउंट सैट है $5 वाली। एप्पल वर्ल्ड में टैप करो वो वधिया। हम आप आराम नाल दे भी देंगे, सानूं तो असीं भेटा नहीं रखी थी, साडे कोल कैश ही नहीं हुंदा। पैसे ना करो जेह्ड़े कमाई करदे होण साडे तो खाते च पे ने। वधिया हो गया काम। पटरी है ट्रेन की, आ बुरा हाल, सोना हाल। अगे लीजिए साढ़े तो केस तो नहीं होगा। सपोज टू बी पटरी ऐसा 12 कुछ नहीं ऐड हो रही है, ट्रेन याद भी हो गई, कुछ और नहीं। हाँ सही है। आइस स्केट नो ट्रैवल
बैग ना चको इदा ही पा लो बहुत सोहने हाँ मैं कभी सोची नहीं बड़े जो बंदे ने कुछ होर करना है जिंदगी फिर की करेगा घर से दोनों खड़े नहीं हैं बैग ही चॉकलेट चिप वाली ब्रेडां भी अपने ਤਾਂ ਵਧੀਆ ਇਹਨਾਂ ਨੇ ਚੱਕਤਾ ਜਿਹੜਾ ਫਰੈਸ਼ ਬ੍ਰੇਕ ਹੁੰਦਾ ਆ ਸਾਡੀ ਫੇਵਰੇਟ ਸਟੋਨ ਮਿਲ ਬ੍ਰੈਡਾਂ ਆਪਾਂ ਉਹੀ ਲੈਂਦੇ ਆ ਚੌਕੋ ਚ ਵਾਲੀ ਦੇਖਦੇ ਕਿੱਧਰ ਕਿਉਂ ਆਇਆ ਪਤਾ ਨਹੀਂ ਜ਼ਰੂਰਤ ਪੈਂਦੀ ਅੱਛਾ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਕੁਝ ਹੋਰ ਚੱਕਣਾ ਤੇ ਇੱਥੋਂ ਚੱਕੋ ਇੰਡੀਆ ਚੀਜ਼ਾਂ ਇੱਥੇ ਪਈਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਇੱਥੇ ਵੀ ਪਨੀਰ ਮਿਲਦਾ ਪਿਆ ਦਾਲ ਮੈਂ ਵੀ ਉੱਥੋਂ ਚੱਕ ਕੇ ਲਿਆਉਂਦਾ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਇੱਥੇ ਵੀ ਵਧੀਆ ਆਈਸਕ੍ਰੀਮ ਨਾਲ ਪਈ ਹੋਈ ਮਿੱਤਰਾਂ ਦਾ ਵਿਆਹ ਦਾ ਨਹੀਂ ਔਰ ਸਾਡੇ ਵਰਗਰ ਬੈਠੇ ਸਮੋਂ ਦੇ ਬਾਅਦ ਦਾ ਹਾਲ ਵਧਾਈਆਂ ਹੋਣ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਆਹਾ ਕੰਮ ਕੁੱਟਮ ਫੁੱਟਾ ਹੋ ਗਿਆ ਕੁੱਟਮ तो पहुँच जाने घंटे बीत जाने सदियाँ मतलब काफ़ी टाइम लग रहा है उनको मज़ेदार है बाद देख लो लो जी मुझे बहुत मज़ा आना है सनो सटारा मजा गिर गए भाई मैं ज़्यादा ही बर्फ से हथ मार लिया बैंड बज गया ओहो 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 Yes, exactly. ਮੁੰਡਿਆਂ ਦਾ ਕੰਮ ਹੈ ਟਾਇਰ ਸੀਟ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਅੱਗੇ ਟੱਟੀ ਵੀ ਰੱਖੀ ਹੋਈ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਕੰਮ ਮਜ਼ਾ ਆਇਆ ਇੱਥੇ ਵੀ ਸਨੋਮੈਨ ਦੀ ਕਿੰਗਡਮ ਇਕੱਠੀ ਹੋਈ ਹੋਈ ਅੱਗੇ ਨੂੰ ਮਜ਼ੇਦਾਰ ਹੋਇਆ ਪਿਆ ਕੰਮ ਲੰਡਨ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ मैं भी कितों चेक कर रहा हूँ पहुँच गया स्कारबरो के कोल वाले पासे इतना पता ही नहीं प्रॉपर बर्फा पै रही ने बहुत टट्टी थी मज़े ही आ जाना है पंगा ले लिया आप सलोन टाउन च निकल के बचाए मुझे तेरे ਕੰਮ ਕੇ ਚੱਲੇ ਨਾ ਆਪਾਂ ਅੱਧੇ ਘੰਟੇ ਦਾ ਦਿਖਾ ਰਿਹਾ 6 ਵਜੇ ਕੰਮ ਛੱਡ ਆਪਾਂ ਛੇਤੀ ਹੀ ਪਹੁੰਚੇ ਵੈਸੇ ਤਾਂ ਪਰ ਘਰੇ ਪਹੁੰਚ ਕੇ ਵੀ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰਨਾ ਸੀ ਤਾਂ ਦੇਖ ਲਵਾਂਗੇ ਕੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸੜਕਾਂ ਤਾਂ ਕਿੰਨੀ ਵਾਰ ਵੀ ਫੀਲ ਆ ਰਹੀ ਮਾੜੀ ਤਾਂ ਵਧੀਆ
ਕੋਲੇ ਹਾਈਵੇ ਟਾਈਪ ਲੱਗ ਰਿਹਾ। ਦੇਖ ਲਓ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਪੰਗਾ ਲੈ ਲਿਆ, ਮੈਨੂੰ ਇਦਾਂ ਫੀਲ ਆ ਰਿਹਾ। ਰੁਕ ਰੁਕ ਬਾਤ ਸੁਆਮੀ ਉੱਤੇ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤੇਰੀ मेरो अरे बात स्वामी। चलो भाई मेरो पर्वत स्वामी कितने पहुंच गया। चाइल्ड केयर सेंटर बच्चियों का पालन पोषण होएगा इत्थे। साढ़े प्यारे प्यारे चाइल्ड के इत्थों तक ही शायद गड्डियां जांदियां। आ थोड़ा कॉलेज टाइप कॉलेज है, सारे इदां ही। साढ़े वर्गा कोई है नहीं गा, पैदा नहीं होया कोई। कार भरो इदां शायद कहते हैं कि कालियां दा देश है, पता नहीं। ਅਸੀਂ ਤਾਂ ਜਿੱਥੇ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਮਿੱਤਰਾਂ ਦਾ ਦੇਸ਼ ਹੁੰਦਾ ਵੀਰੇ। ਸਟੂਡੈਂਟ ਸਟੈਂਟਰ ਇੱਥੇ ਚੜਨਾ। चढ़ो चढ़ो इस पे चढ़ना नहीं। बेताब कितने पहुंच गया आप? खान पीन की जगह पे पहुंच चुके हैं आप। बाकी हो गया मित्र, खान पीन की जगह पहुंच गए गलती नाल। किचन फ्लोर में सबवे सोफे हीटर लाइट बाजी थले भी है ज़्यादा, नीचे भी है। बोलो भाई की कहना चाह रहे हो तुसी? फोटोआं खिंचना चाह रहे हैं मुंडा, मुंडे नूं यार देख के मज़ा आ गया। तो थले जाएंगे, थले फोट फोट लग रहा है। We say Yahweh, do what you can do. क्या चल रहा है? Do what only you can do. अजय बंदे मार रहे हैं, कुछ तो चल रहा है अभी। हैंडफोन की जगह कुछ टाइम यूट्यूब वगैरह रखे हुए कुछ हजम किया भाई। भाजी बात चलिए भाई साहब। दुकान हो गई। बोलती जगह थोड़ा इस यस पर्सनल मुंडा पर्सनल क्यों हो रहा भाई? गुजाम हो रहे हैं मुंडे भाई। ओए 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 ओए। स्कूल जो लगता है बहुत, वो वाली फील नहीं आ रही मज़ेदार वाली। इधर क्यों है भाई? खाना पीना ने बढ़िया बनाया। ठीक है, क्लासरूम हो गया नॉर्मल जहा। ह्यूमैनिटी स्विंग में से ना, ह्यूमैनिटी स्विंग वो भाई इधर भी खाना पीना है भाई।
खाना बनने में भी रूम में कितनी की लग रही है पहाड़ी पढ़ाई बहुत करते हैं बेवकूफ जो बंदे हैं अकल ही है ना ठीक है शरेआम पढ़ाई करी जाते हैं रिलैक्स करना पैंदा नहीं करोगे तो घुट देंगे बाहर है समाधियाँ लगियां भी हाँ सही है स्टोरी भाजी योगा मैट मूट है क्या हुआ ये तो उधर भी है माड़े मोटा ही है इधर थोड़े बिल्डिंग इतनी ज़्यादा वधिया चलो आ घुमाने वाले होंगे ये हैंडल घुमा के खुल जाता बंद हो जाता रखा मित्रों ने आ हुई ना गल बाजी वाह रिकॉर्ड है पॉडकास्ट अगली चीज़ है ना हो जाए फिर थोड़ी थोड़ी पॉडकास्ट हो जाए बस दो बदले तू बता पॉडकास्टिंग ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਅੱਜ ਜੋ ਦੁਨੀਆ 'ਚ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਸਹੀ ਹੋ ਰਿਹਾ ਕਿ नहीं हो रहा है ਇਹਦੇ ਬਾਰੇ बहुत गहरी डिस्कशन होने लगी है अपनी हेलो हाँ जी गाइस आप सुन रहे हैं 93.8 FM बजाते रहो बस ये बच्चियों का दिमाग हो गया थोड़ा ਜਿਹਾ खराब ਸਾਨੂੰ समझ नहीं आ रहा है कि ये जो आप कर रहे हैं आप क्यों कर देते हैं कि ਤੁਸੀਂ ਵੀ ਆ ਕਰਦੇ ਹੋ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਜਾਣਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਮੈਨੂੰ ਆ ਦੱਸੋ वर्टिकल ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਸਾਡੇ ਗਿਆਨ ਦੇਣ ਲੱਗੇ ਨੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਬਹੁਤ ਗਿਆਨੀ ਨੇ present your thoughts upon perhaps life ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਇੰਗਲਿਸ਼ 'ਚ ਆ ਜਾਂਦੇ ਆਰ ਯੂ ਸਪੀਕਿੰਗ ਯਾ ਓਕੇ देयर वाज वन guy very famous called Gurdas Maan Gurdas Maan he said yes ਕੀ ਬਣੂ ਦੁਨੀਆ ਦਾ in my opinion religion comes secondary the primary duty of a man should be being a good and functional member of society perhaps that is why I follow Sikhism you know. नाइस बट की बनू दुनिया दा इधर बिकम व्हाट विल बिकम ऑफ द वर्ल्ड World has always gone to hell, don't know, it is history repeating itself. World will not go anywhere. Okay. It is just we stop to exist in it. अच्छा अच्छा नाइस आर वी लिविंग इन अ सिमुलेशन और नॉट आर वी लिविंग इन अ सिमुलेशन और We नॉट could be, we could not be. ओके ओके It is all about how you look in the philosophical sense at the movie Matrix. Have you seen movie Matrix? Yes. do you Perhaps want we to live in a simulation. what do you want to be true If I am in a position to have mild amount of control over it, then why not? I would want it to be true. Perhaps I am in control. Are If you? I am not, then perhaps not. Do you feel you are in control right now That is a very clinically deep question. However, ਗੱਲਾਂ ਪਛਾਤੀਆਂ ਹਾਰਡ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ it depends on the discipline a man conforms to. If you do conform to discipline, then perhaps you are in control, yes. In my case, it's about 50-50 fallacy of existence. I'm in control of my life, but I will admit, I would be lying if I don't admit this, that I do struggle with discipline at times.
It is what it is. I am But working on it. if discipline is control, but we don't like discipline, but we have to be in discipline, then that is not being in control. That is opposite of being in control. I don't agree. Okay, discipline is exactly what keeps a man within control. Okay, discipline is not for you to be controlled, it is about keeping yourself in control. Anything in excess or in deficiency is bad for existence. So, discipline is the perfect thread that keeps both of it in balance. Too much of yourself is also a problem. Too less of yourself is also a problem. वाह जी वाह. Why are the mics colored? Here. Why are the mics colored? Perhaps mics have free will. Wow. Wow. Thoko tali. But why are these black colored? Why are the headphones not colorful? Why? There is actually a theory which is true. It says that all of the recording equipment has to be in monochrome colors because it does reduce the distractions given to brain, because content creation as such is a field वाह जी वाह. where you need to be completely focused in order to deliver out your best content. Okay. Perhaps color reduce your imagination, or not, that is not a right word actually. Perhaps colors reduce your Perhaps. distractions. Should we say good? We good. बहुत बकते हैं. पता नहीं यार, साउथ सूट ਦੇ ਬੰਦੇ ਚੱਕੇ ਹੋਏ ਇਹਨਾਂ ਨੇ. ਚਿਰ ਬਣਾਇਆ ਕੰਮ. अरे तमिल हेरिटेज मंथ चल रहा है. वाह जी वाह. तमिल स्टेट श्रीलंका. चलो यार, बहन की जगह बनी हुई है बड़ी सोहनी जी. मित्रों ने बधाइयां. बस करो. जोकर वाला डांस हो जाए थोड़ा यार. रखे हुए हैं मित्रों. And I'm the Vice President of Marketing and Technology. Manjeevan is the President, but she helps me with other stuff, so she'll be here soon. And ਤਾਂ ਕਿ ਬੇਸ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਬੇਸ ਤੁਹਾਡਾ ਗੁੱਡ ਜਿਹੜਾ ਸਿਮੈਟਰੀ ਚ ਹੋ ਸਕੇ. ਸਾਰੇ ਵਰਡਸ ਜਿਹੜੇ ਲਿਖਣੇ ਤੁਸੀਂ ਅੱਖਰ ਉਹ ਸਾਰੇ ਸਿਮੈਟਰੀ ਚ ਹੋਣ. ਰਾਈਟ, ਇਹਦੇ ਨੀਚੇ ਹੀ ਸੈਕਿੰਡ ਵਾਲੀ आई होप के देख रही लाइन है ना. चलो पहला अक्षर लिखो जी. क्वेश्चन हाँ जी, पॉज करो. मैं एक मिनट. ਆਪਾਂ ਕਰਮ ਕਿੰਨੀ ਡਿਪ ਕਰਨੀ हाँ ਉਹਦੇ जी, ਵਿੱਚ ओ ही मैं सॉरी ओ दसो. ਇਹ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਹੱਥ 'ਚ ਕਲਮ ਦਿੱਤੀ ਹੋਈ ਹੈ, ਸੇਮ ਉਹੀ ਕਲਮ ਆ ਜੀ. ਐਸ ਤੁਸੀਂ ਸਿਮਰਨ ਮਿਸ ਕਰਤਾ, ਤੁਸੀਂ ਰੋਜ਼ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ ਨਾ. ਆਪਾਂ ਜੀ ਫਿਰ ਸਵੇਰੇ ਚਲੇ ਗਏ. ਅੱਛਾ ਠੀਕ ਆ, ਮੈਂ ਵੀ ਕੱਲ ਮਿਸ ਕਰ ਦਿਆ. ਅੱਛਾ.
हो जे फिर too much performance pressure. ਮੈਸ ਆਪਣਾ ਕਰਦਾ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਦੇ ਜਵਾਬ ਪਾਸ ਕਰ ਤੇਰੇ ਸਕੂਲੇ ਪੜਿਆ ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਸਕੂਲ ਸੀ? Don't worry, no. ਖਾਲਸਾ ਸਕੂਲ ਦਾ ਵੱਡਾ? ਠੀਕ ਆ ਜੀ is everyone okay any question you guys ਕਿਹੜੇ ਵਾਲੇ? ਬ੍ਰਾਂਚ ਵਾਲੇ ਜਦ ਫ੍ਰੀ ਚ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਪੈਸੇ ਦੇ ਕੇ ਜ਼ਰੂਰ ਜਾਣਾ ਸਕੂਲ ਹੈ। ਜਾ ਜਾਂਦਾ ਹੁਣ ਤਾਂ ਕੀ ਕਰੀਏ ਬਈ ਇਹਦੇ ਨਾਲ ਥੋੜੀ ਲਿਖਣਾ biggest regret of my life. ਮੈਂ ਕਿਹਾ ਇਹ ਕਿਹਦਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦੋ ਇਹ ਜਿਵੇਂ ਆਪਣੇ ਆਉਂਦੇ ਸੀਗੇ ਜਿਵੇਂ ਇੰਡੀਆ ਚ ਸ਼ਾਹੀ ਵਾਲੇ ਪੈਨ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਫਾਊਂਟੇਨ ਪੈਨ ਇਹ ਕਾਈਂਡ ਆਫ ਹੁੰਦਾ ਹੁੰਦੇ ਆਪਣਾ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ ਤੇ ਲਿਖੋਗੇ ਮੈਂ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਫਾਊਂਟੇਨ ਪੈਨ। इस चीज़ को मैंने ਬਾਅਦ ਚ ਜੀ ਭਾਈ ਖਾਲਸਾ ਵਿੱਚ ਕੀ ਬਾਤ ਹੈ। ਮੇਰੇ ਵੀ ਚੱਲੇਗੀ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਰਦੇ ਫੌਂਟ ਦੂਜਾ ਠੀਕ ਆ ਜਿਹੜਾ ਜਿੱਦਾਂ ਤੁਸੀਂ ਲਿਖ ਰਹੇ ਹੋ ਤੁਹਾਨੂੰ ਸਿਹਾਰੀ ਦਾ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਵਿਦ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕੀ ਲੱਗਣੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ। ਹਾਂਜੀ ਇਹ ਫੌਂਟ ਦੂਜਾ ਜਿਹੜਾ ਵੀਰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਸੀ ਨਾ ਇਹ ਨਾ ਭੈਣ ਜੀ ਇੰਕ ਜ਼ਿਆਦਾ Is this your first time writing? with कलम With kalam. पेन मैं पहले भी कलम लिखी नो हुई इंग्लिश है में लेकिन बोलते मुझे हैं। याद नहीं है Fountain सर pen। नो लास्ट टाइम क्लासेस I don't think there's an English translation for kalam. ਨਹੀਂ ਮੈਂ ਤੇਰੇ mean, we'll just ਜਿਹੜੇ call it- ਗਲੀਲੀਓ ਸੀ ਉਹ ਵੀ ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਲਿਖਦੇ ਸੀ। You just call it a pen, no? ਕਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਲਿਖੀ ਹੈ। जे अगर कुछ भी बोलना नहीं तो फोन के अंदर बोलो लिख के ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਵੀਰ ਜੀ? ਸਾਹਿਬ ਵੀਰੇ ਸਾਹਿਬ ਸਿੰਘ ਕਿ ਜੀ ਜਪਨੀਤ ਸਿੰਘ। ਯਾਰ ਪਹਿਲੇ ਯੂ ਸ਼ੁਡ ਪੈਨਸਲ ਤੋਂ ਦਿਖਾ ਦਿਓ No, ਯਾਰ ਸੱਚੀ ਮਜ਼ਾਕ ਨਹੀਂ ਉਡਾ ਰਿਹਾ go this ਬਣਾ ਦੋ ਭਾਈ। for the 630 shirt. We're hoping we get someone like ਠੀਕ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਪੈਨਸਲ ਨਾਲ ਦੋ ਵਾਰੀ ਟਰਾਈ ਕਰੋ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੇਖੋ hard to find that. this is beautiful handwritten ਪੋਥੀ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜੀ ਹੱਥੀ ਗੁਰਬਾਣੀ ਲਿਖੀ ਹੋਈ ਹੈ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਲੁਧਿਆਣੇ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਸੇਵਾ ਕੀਤੀ ਇਹ ਆਪ ਨੂੰ ਸਾਰੇ ਦੇਖ ਸਕਦੇ ਨਿਤਨੇਮ ਦੀ ਹੈਗੀ ਇਹ ਸਾਰੀ ਹੈਂਡ ਰਿਟਨ ਵਾਲੀ ਹੈ ਲੜੀ ਵਾਲਾ ਦੇਖੋ ਆਪਣੀ ਦੇਖ ਸਕਦੇ ਕਰਦੇ ਸੋ ਇਦਾਂ ਆਪ ਜੀ ਵੀ ਅਭਿਆਸ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਦੇਖੋ ਇਹ ਸਿਰਫ ਸਿੰਪਲ ਪੈਨ ਨਾਲ ਤੇ ਡਿਪ ਕਰਕੇ ਲਿਖੀ ਹੋਈ ਬਾਣੀ ਜਿਵੇਂ ਆਪ ਜੀ ਲਿਖਦੇ ਪਏ ਹੋ ਐਵੇਂ ਪੰਜਾਬ ਸਾਹਿਬ ਸਾਰਾ ਹੈਂਡ ਰਿਟਨ ਹੈ ਕੰਮ। all hand ਆਉਟਪੁੱਟ ਦੇਖ ਲਓ ਆਪਣੇ ਉਹਦੀ। खराब मुंडे ने खराब करती सारी है भी बस कुछ भी खराब कर लिया सारा बंदे ने ज्यादा फूक छाप लिया Like he's actually we knew from English. Pretend math, which is in the book. ਲਿਆ ਸਿੱਟਣ ਦਾ ਹੱਥ ਛੱਡ ਗਏ ਸਾਰੇ ਕਿੱਦਾਂ ਹੀ ਹੁੰਦਾ
ਕੋਈ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਪਹੁੰਚਾਂਗੇ ਰੌਣਕਾਂ ਲੱਗੀਆਂ ਹੋਣੀਆਂ ਜਿਸੇ ਹੋਣਗੇ ਬੰਦੇ ਸੋਹਣੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਮਿਲਟਨ ਐਵੇਨਿਊ ਈਸਟ ਗੋ ਸਟੇਸ਼ਨ ਹੈਗਾ ਇੱਧਰ ਨਾਲ ਯਾਰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਸੀ ਹੁਣ ਕਿਹੜੀ ਗੋ ਸਟੇਸ਼ਨ ਦੋਨੋਂ ਪਲੇਟਫਾਰਮ ਤੋਂ ਵਾਪਸ ਜਾਂਦੀ ਹੈ ਟ੍ਰੇਨ ਆ ਨਈ ਗੱਲ ਪਤਾ ਲੱਗੀ ਪਤਾ ਪਹਿਲੇ ਵੀ ਸੀ ਇੱਥੇ ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਕਿ ਇਹ ਵੇਲੇ ਤੇ ਆਉਣੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਨਾ ਕਿਹੜੇ ਤੇ ਆਉਣੀ ਹੈ ਕੀ ਲੱਗਦਾ ਕਿੱਥੋਂ ਆਏਗੀ ਉੱਥੋਂ ਆ ਰਹੀ ਹੈ ਬਈ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਲਾਈਟਾਂ ਵੱਜਦੀਆਂ ਪਈਆਂ ਉੱਥੋਂ ਉਹ ਦੇਖਿਓ ਲਾਈਟ ਦੀ ਸਟ੍ਰੀਕ ਵੱਧਦੀ ਜਾਂਦੀ ਹੈ